कैसे ऐसे ऐसे करत हते हैं? ए बाबू, भाई, संगवारी मन घलो खुशी रहा है, है नी? ठीक। देखन तो दे, खा, देखन तो दे। कहाँ? ये दे ना। अरे मोर वाला दे दे। जय जोहार संगवारी हो। हाँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कहाँ हसो? हाँ, नानी गाँव। नानी गाँव आहन संगवारी हो। काकर शादी हो? मोर ननद के। एक ननद के संग शादी संगवारी हो। गली ला देखो, ये हरे बोरई संगवारी हो, हमर नानी गाँव हरे। और अभी संगवारी हो, हमन हा शादी घर जावत हन, एकर ननद ला भी दिखाबो, एकर हस्बैंड ला भी दिखाबो ननद के। और ये संगवारी हो, ये हरे हमर ममा घर। चलो एंटर करथन संगवारी हो, और दिखाथन कौन कौन सगा हे और कौन कौन साहू परिवार आपका हार्दिक स्वागत करता है। वाह, वेरी नाइस। तो संगवारी हो, फाइनली एंटर करत हन हमन हा सगा घर में। ओ ममा, सब बने बने? ये देखो संगवारी हो, ढेरहीन हमर दाई बैठे हे, ये दे मौसी मन। जय जोहार बोलबो। अच्छा, हमन ला नहीं आय दादा, अइसन बोले अतना आथे, लेकिन जय जोहार बोले नहीं आए। और ये आशिका मोबाइल में चटर चटर गोठियाही संगवारी हो, लेकिन सामने में वो दिन आ हो और इसे मुंह में बात नहीं करिस हे। त का मुंह में बात नहीं करी, त का में बात करी? बातें नहीं करिस हे। कैसे आशिका? जय जोहार बोल। जय जोहार। भागत हे कहाँ? और ये हरे संगवारी हो हमर मामी। बिजी हस का वो? ले, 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 नहीं लगे। अरे दे, नानी, तोर वीडियो बनाथे। लेन त संगवारी मन ला कहीं कुछ बोल। काय बोलूं रे संगवारी, खुशी रहा संगवारी। संगवारी मन घलो खुशी रहा है, है नी? ठीक, ठीक, ठीक। अरे, कन तो देखा, देखन तो दे। कहाँ? ये दे ना। अरे मोर वाला दे दे। कोई नो एते हरसते हाँ। नहीं, कोनो नहीं देखात हूँ, तू ही देखावत हूँ। बने बेर तो रहे नहीं हंसता। कते, कतेक बेर? त लेना त ये दे त आगे हन, अउ नाच लेबो। त हाँ, कैसे मजा नहीं आही? अभी बारात पर खाही नहीं, त उकरे मन सन घलो नाच लेबो। त ए, हमर बेटी मन के बना दे। हव, ले नाचो वाचो तुमन ह। बना दे, चारों झन नचनी सकला। हव। चलो, हमर नचनी हो, बुआ शादी में हो ना, नाचबो। चलो, संगवारी हो, एती ला दिखाथों आप मन ला कि का चलत हे, ये दे। ले, वीडियो बना दाई। हे दाई। एती हे संगवारी हो, मौसी, ओसी, नीतू दीदी, कतका बेरा हसो? 1 घंटा होत भाई, भाई। आओ भांची हो, भोजन के लिए बैठे हो। कैसे भांची? काय खात हस? काय खात हस? का? नहीं, आधे मन तो ऐसे ऐसे करत दादा। त ऐसे ऐसे करथे तहन ओती लेगे के मन नहीं करे। कैसे ऐसे ऐसे करत हते हैं? ए बाबू, भाई, त इसने खात नहीं, महू नानचुन में इसने खात रहे हो। अब हमन ला खाना ही चाहिए भाई, दाई ददा मन साफ करी कैसे यार? थोड़ा बहुत अतलंघा भी होना चाहिए, खुशी रहा। काकर लइका, तोर दाई कहाँ है? तोर दाई कहाँ है, बता तो। मम्मी कहाँ है? बाबू कहाँ है? पापा कहाँ है? मगन है भाई, जैसे किशन भगवान माखन खात खात मगन रथे नहीं, त इसने तहूँ मगन है, सही नहीं? बारात आही तहाँ नाचबे नहीं? नहीं, ओल मगन है। चलो संगवारी हो, आप मन ला दिखाथों कि पूरा सगा है यहाँ, अभी बारात आने वाला हवय, अभी आए नहीं है। वही देख, ममा घलो हवय हमर लड़की के पिताजी। और नोनी कहाँ है? शौक मरत रहिसे, आहूँ कहिके किशन मामा मन आही। नहीं आइसे? नहीं है, झांकी। अरे, झांकी होत हे, सब गांव बहुत झांकी होत हवय। झांकी देखे के लालच में नहीं है। तो संगवारी हो, चलो अब हमर बहिनी, यानी कि इसकी ननद, यानी कि इसकी भी बहन, ये हमर दीदी है, त ओला दिखाबो। चलो, चलो। तुम्हर चाय नहीं सिरा है अब ले यार। त एक ठन अउ पी लेथो, है नहीं? अरे हमर भाई है संगवारी हो, और ये भी हमर भाई है, फ्री फायर प्लेयर पूनम भाई। कहाँ है? अउ हमर नानी खावत हे। हाँ, तो दादा नाना बैठे हे। नाना जी बैठे हवे। सब बने बने का? हाँ, सब बने। का चलत हे? ले पी ले। ले ना पी ना। ले ना पी ना। तुम्हारे गांव गए रहे हो, तो तुम्हारे घर ही भुला गए हो। हैं? घर डोड़की। का रे? अरे साले, मैं मंगल ले पूछे। हाँ। अरे वही करे कहा तू? अरे वही करे कहा कि यार, मैं घर में गया हूँ तो खाली घर ही नहीं दिखत मोला। लीम पेड़ है हमर घर के आगू में। अरे मैं जाना तो, लेकिन अब घर बन गए तुम्हार। बहुत पहले गए रहे हो। हाँ, हाँ। ते पाए। अच्छा। अउ ये हवय संगवारी हो, हमर बहिनी है, दुल्हन है। का, तैं कुछ कहना चाहत हस? नहीं, का पता। जय जोहार संगवारी हो। हाँ। त बरतिया मन कतका बेर आवत हे, बतात नहीं हस। 4 बजे के बाद बोले, हम नहीं जानो दादा। का हो गे? गाड़ी सजत रहिस हे। बजत रहिस हे? सजत रहिस हे। अच्छा, हाँ, ओकर गाड़ी हमन आहन त सजत रहिस हवय, सजे नहीं रहिस हे। अब वो चाय पियन। त ले चल चाय पी त। नहीं दादा, दिखावे। ए दादा, नहीं दिखान दादा। पहुंच गए हमन फाइनली हमर नानी घर। अउ देख सकथो, ये है हमर छोटे मामी। जय करू नानी है, नानी जय करू बेटा। अच्छा, नानी बन गए सो? खुशी रहा, मस्त रहा। नानी तुहिचे हे। नानी खाना खा तुहिचे। अच्छा, वहाँ वाले। चलो संगवारी हो, मामी घर, मामी घर, मामी घर। तो ये हरे संगवारी हो, हमर नाना घर के नानी घर। चलो। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन नानी घर, और वहाँ ले पूरा निकल गए संगवारी हो, मतलब वो ममा घर ले। अउ अब हमन नानी घर जावत हन। अब एमन जो दिखत ना संगवारी हो, तीन झन टिटांडी टिटांडी, इकरे गाँव के हरे ना वो हवेली के। अरे दीदी घलो हवेली में। हाँ। अब का बन गए हे? माछी बन गए हे भतीजी से। तो चलो संगवारी हो, अब नीचे जाके दिखाथन आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए बाय बाय।